हे भगवान, आज हमार कैसन समय हो गइल बटे। कुकुर के हाल हो गइल बटुए कि जहाँ जातनी सब कोई दूर दूर आके हमरा के भगावत तटे। अब कौने जाई हमरा नइखे बुझात। सगरो त जातनी त ऐसे सब कोई कहता कि हाथा काटा शरीर लेके आ तू भीख मांगे खा ताड़ू, तेरा लाज नइखे लागत। केकर फोन आ गइल बा। ओहो नते कट दिलास कोने बरे। हेलो हेलो कहो नतियो का तू चाहत र कची कुछ भेटाइला कुछ ना भेटाइल मार फोल नतियो तारा के चलते हमर डाले पे इतना लाठी मार मार लेवे जा। रो मत ता पर सुनो बतिया मार का वो बैठल बानी होटल में 568 रुपया के बिल गिरल बा। ये नतियो 568 रुपया के खाता 5 स्टार एथी में होटल में जाके खाता रहो नतियो तारे चलते में हमर इतना का औरों के चिकन बिरयानी पैक करा देले बानी। हमके ना चाहे चिकन बिरयानी ठीक बटे। हालत खराब भइल बटे नतियो हमरा के एकदम धजे उड़ा देला बड़ा बाप माई हमारे कजन काहे तारा पे भाट देले बड़ा सा नतियो रखो जल्दी फोन। सुन ना तू चिकन बिरयानी ना खालू हम ना खाई ना कहत रही ना तो हम 568 रुपया के बिल गिरल बा। हमरा के जे रखले बड़ा लोग पैसा भेज दे के जल्दी आई जन्नती जाके ओनी के आ बर्तन मांज चलो रखो हमरा भी फोन मत करो हमरा भी नतियो बताओ हम मोरतनी एनी आई दोगला बटे चिकन बिरयानी खाता 500 रुपया 68 रुपया के खाता टे आवा तरह के हम खिया देतनी बनिया से। अयो दादा इतना मार देले बड़ी सन के का बतलावे के बतावा हम कुकुर रानी झठेरा चला चला के मारत रहली ऐसा। अयो दादा नतिया के चक्कर में हमरा का करे के पोर देता टे एकदम। अयो बाप सगरो एकदम दुखाता इतना घाव जे सब दुखाता नो के का बतला सारा देंगे हमर टभकता टे। आई कितना हमर दुल्हा अच्छा बानी कोनिए से कुछ मछरी ओछरी लेके आ जानी कब्बो ऐसा नु बाकी ना कहां बानी जी सुनत आई हो। अरे आई ना दे दिन खाना वा। अरे या गोनी हाथ गोड़ ना धोई लागेला कि धीरे धीरे करत रहे नी झटपट अब गर्मी गर्मी बनल त ई ना कि खाला पिएला हां रवे खातिर नु बनावता नी आई जल्दी आई आ तो कोई नहीं सोचो नहीं पानी में ले लियो तारा खारा कराइए ई ना कि लोटा में पानी हम देते नु धरे हम निकाल दत बा धरे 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 बोतल में जो है ड्राइवर आदमी अरे धरे खाना में पहले बाद में हाथ धोम नु हाथ हवा धो लेबे तो पहले तो उठाड़ लेबे तो लेके धर धरी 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 तो लगता कि रउआ के जानी का घर में करेनी कबे के हम चिल्लात रही कि आई जी खानावा खा ले। अरे तो खाते नु बनी माई खा ले ना भी वहां के ना कि कइले पता ना का जानी केने गइल बनी कह के गइनी सुबह के कनिया मछरी ओछरी बना के रखी हम जाता नहीं तले घासिया गोड़ के लेके आई कहले हमरे तो मछरी ले कोई है। हां पता ना कहां न चल गइल बनी पहले ही ओकर छोटका ले का विदा करा देनी मछरी है तो बना देबो तो माई खा के चल जी जानते में हम गांव घूमे ले तो सुबह न वहां के चल गनी। हां ए कन्या कनी ना हम बढ़िया ले घरे रही आ बबुआ के खिया तड़ू आ बबुआ खा ली तो तू खा लिया बुढ़वा ये तो बुढ़वा के खिया दिया हम जातनी बाजारे ठीक ना। ई खाली बाजार ही जाई अभी आई लिए घूम के गांव में ले फिर बाजार नहीं। अरे नतिया गांव में गोरे नहीं घास लिया गोरे नहीं तू का जानबा तू घास बाप माई के कमाई पे नु अभी ती बड़ा अपना कमाई बा नु तब बुझाई तारा मम्मी जी कनी कुछ का लगे खाना ना खा के जते कब खिया के विदा देखा हमरा ले खाए धरी काटता नहीं रुकी सुना हम खाए कभी मन नहीं के करत हमर असई पेट में गुड़गुड़ात रहत अब बबुआ कह दे तो मछली मंगने त मछली जहिया आवेला सुबह नाश्ता ना बनाइले ना तई ना खा ले तू जानत नहीं को आ कनी तो साप्ताहिक बाजार लगता एगो जानते बाड़ू हती चुकी बाजारिए बउए आ कितना गांव के आदमी आलन कुछ सब्जियां बेचा जाइनु तो फिर हमरा छटुआ बरौगा लेके आवे के पड़ी आ साप्ताहिक बाजार रोज रोज नहीं खेन तो हतनी दूर बाजार वो चला रोज रोज ताजा ताजा सब्जी किन के आई थी। हां ठीक है कहतनी पर देखी इहो नु बाटे अब रउआ अपना खातिर मछली मंगाई अपन लइया खातिर वहां के दे देने खाए के अब रउआ कब से आइम कब से ना खा के दुकान निकलती तू पागल आइले बड़ 4 घंटा का लाग गई ओनी बाजार
बजरिया में ओनिए रह जाई साग सब्जी हम निकले ना जाना ई जाले जान त उ मामी ले भेंट करे वो बजरिया पावे ली हर बाजार के लागेलन तू बाजार हफ्ता में तू यहाँ खाए के लगले चल जैती ई जा मानी जा तनी तनी नती तू तो जानते बड़ तो मामी आवत तो सही में आवत या बहुत जाइए आवत या बबुआ कन्या आ यही के चलते हम नु जाता नहीं खनी नु हां आ एगो बात हमर कान खोल के सुन ल बोले केवाड़ी बंद क के आ घर में रही है ठीक ना ठीक बा केहू आई तरह केवाड़ी नहीं के खोले के ठीक बाटे ठीक बा हम माना कर देना कि कोई देता हमर सास नहीं खी आखिर वो रहबे ना करम त हम कहम ना कि हमर सास नहीं कि जान जे खोल के ना खोल के बतियाए लगे तो गांव में के मेहरारू निमन नहीं सन जान जे लुलु पुंजू है सन ना कोई आवाज देला नु तो घर अंदर ले बोल देनी त नहीं कोई घरे जाई जा आई तो मम्मी आई अच्छा तो ठीक तू बाटे केना घूमे मन जाइए चल जाइए आ देखी मम्मी जी कहनी नु जब ले आइबे ना तब ले दे देना बबुआ करू रसा द आई मछरिया नहीं के देबे के बुझात द तू त हमर लड़का के तू बरइले रहतड़ू तारा बुझाइबे ना करला खाते तो फिर धर ले आइला लेबो। से धर अरे छोड़ देना अब रहे तो खाता में के का खाती बनाओ दूसरा खाती तइए के नु कहनी हां कि ना छोड़ द बाद में ले ले इना बुझाला त लड़का खाई पी तबे मोटाई त कुछ देहिए जंगरवा रही निमन तबे न कुछ काम धंधा करी का मोटाई वाला शरीर रहत मम्मी जी कहिए मोटा जेती आ सुनी ना कहनी न कि तनी सब केरे आई चौरा निकाले के बाटे थुइया में से बिने के न बाटे ए बाबू निकाल दे तनी कोठिलिया में चाउरे भेटात नहीं के ऊपर आले जौन करी तो माइए करी ना अपन हाथ नहीं को ठीक ज्यादा मत बोलू आवत न बनी जा तनी कनिया बिना मान मतलब के बोले मम्मी जी नु कहे नहीं कि का कहला कि तू कने तू चाउ देख इसमें से मत निकली ह ई हमार ले कहेले तो ओकर निकलवा ले तू मत निकलिए तो तू कहलू त ना एथी के ना खोल जाला मुंह ना खोल जाला अच्छा चुप है जाके खा के आ खदिया वाला पैसा ले ले आई मम्मी जी कह के हमरा से देखो कबे गई नहीं हमारा याद ना पड़ल ह खदिए के तारा टेंशन भइल बा जमनु घर के जौन बड़ुए तवन तक मिला के चला जाला माई जान तो हर बाजार के जाले ओकर जौन मांगे के रहेला खाई पिए के देखो और बहुत बरगद पिज्जा कुछ मांग देनी के तू जाइबे कर मामी आवेली बाजार पर हम जानतन पर जानतन भाई कि हमरा के उ सब हमरा खाए के मन ना करेला खाए के रहता हमरा जे दुख तकलीफ इतना बाटे बताई कुछ को बाटे दुख तकलीफ है तू पुलर पर पिज्जा नहीं क्यों खइले तू खाली खइले एथी खइले काला मूस पकावल त ई का काला ई हेवड़ा होते त मिल लसन बुनिया के दिनवा में शिवम की नहीं के कहता नहीं ये कुल खइले तो कौन तारा मन कर हम खानो ना खाई देख ले मी सब कहता नहीं तो छुछुनर के फ्राई खइले बहु छोड़ के चल जी मारे नहीं खाए के पड़ी कहती खाए ना तो खा लो अब एक और खा लो ना हम ना खाए बाबा खा लो ना हम ना खाए ना बाबी अभी मेरा नहीं खाए के अरे खा लो ना खाई जाला ना हम देख खा ले तो मेरा उंगाई लग जी जाते सब बर्तन त मांजे के लड़वे बाटे चुआ दो छोड़ दो खइयो मत लड़वे चुआ दो खाए ना रबो तो लागला कि अथु करे लागी ना चुआ दो लार जुगाव जला जी अब उहिन का त मिलाप हो जइनु इतना मम्मी जी निमन बनिया का जानी कैसन बेटा दे देनी इतना बकलो ले प्यार बढ़ेला जुट खइला ले तरवा हमरा से काहे झगड़ा करेनी झगड़ा हां झगड़ा वाला बात करबो तो हम बुझे तार पचारा करो में हां आ देखी याद पड़ल मम्मी जी कने के बड़ी देवे के रुकी के बड़ी हम देख आवता नहीं झगड़ा कहतो तबे न होई राती में रगड़ा भाग होइलू हे भगवान कहाँ जाई हमके कुछ नहीं के बुझा जाने जाता नहीं तो लोग सब मार मार के खदेड़ देवत जा कि भागे जीवन सबके तहन लोग के एथी उतारल बटुए तो ई तब बतिया सब कुछ सही कहत आटे काहे कि सब मोरत करावत नती जाके 5 स्टार होटले में कहियन आज नती के ना हम बर्तन जूठा मंजवा देहनी तो हमरो नाम नहीं ओ ये दादा नती जवन हमरा के मार पिटवैले बड़ा नहीं कभी भी खुश ना होयन जाके 568 रुपए के बिरयानी खाता ना हाय दादा केहू बाजी हाय ए दीदी बहनी रुका मारतानी माई हमार कहाँ गइलू हो आए हो कहाँ हे जगह रुक तो रख हे जगह तू ई पहले बताऊ कि तोरा के चार बार कहा त हे जगह आए रे माई 4 बार आदमी कहत मन कि पढ़े जो आ तोर बापा तोर चाचा भाई हसन त हमरे के बोली हसन रे कि पढ़े नहीं के भेजता पेट में दुखाता मैं तो कधो कहता चुरके का बार दम जानलू तारे सन बेटी इहे घर आंगन में बैसन कि पढ़ के बुझाता कि मैट्रिक में पास आइल बड़ी सन तू हमेशा फेले आवतड़ू हां पढ़े जब जाता तो उठू करत ई परीक्षा में पढ़े काहे बोलिए ई पूछ ले काहे बोला पढ़े रे पेट दुखाता तारा छोटी गिट्टी खोले बड़ू वो पेट दुखाता तार ठीक कर बोल अनिल सर फोन करके डांटो तालो जो पढ़े नहीं कियावत
ना एकरा या पढ़े के माई के हमार मनो नहीं करत तनी ई और बड़े को हो जइते कर बियाह हो शादी कदम चल जाई। तू पढ़ावे लिखावे पर ध्यान नहीं के बियाह शादी करे पर ध्यान बा। त ई पढ़ी ना त का करम जी ई बताई। माई हमार पढ़त या मन नहीं खेलागत इना ई अगर हम जान गुल बनी इना पढ़ी या ना बढ़ी दोनों में से केनो काम ना करी ना पढ़बे पूरा के 6 गो बकरी किन दी चरबे सरे से वो सरे पूरा घूम घूम के निगाह दूधो पीहे। तू बका बका ढेर करता है चुपचाप रहवा कि ना। हां तू छट रहा है तो तार पढ़े का मन करता रहे। कतना ही टिकटा करत है हो तारा दीदी ये पहले ई बोलत रहे ई तब तो मुई माई गोबर गोबर बोलती है मन करते एकर मार के गलिए लाल क दही क्या काम ना के सीख गइल बिया। पहले ई बोलत रहे अब त ई बाप हो बाप ई त बोले लागल के बाजी गूंगे रहती तो ठीक रही। आई हो मैला हइते कई कतना जबान लड़ावती है ई का हम कही अब बुझा ए बहन कुछ होई तो तनी दे देना हमरा खाए के बहुत भूख लागल बा 8 दिन से कुछ नहीं की खइले। मम्मी 8 दिन से कुछ ना खाती तो हेजा रहती। देखला एकरा लीलार पर गीता पढ़ले भी देख लिखल बा कहां में कान पड़ी अपन ते चुप रहो न त मार कहां में कान पड़ी मोली माई के नहीं है है मोली माई के नहीं है मोली में के नहीं है। हाँ गांव के नाम हमनी के ए कने त तार मरद मर गइल बड़न का हो नई खनी दुनिया में धरे माई ए हमार दीदी का कहीं रह रे से हमर मरद रेल में कटा के मर गइल बना। ओ ये तो बुझिया तनी उतर है जी खड़ा बैठा हो कने बैठा है जी बैठा है जी बैठा तनी आहो कने कोरिया के घाट में 2 साल से हो गइल बाटे। जाय द मुतरो रोजन घर में से सब कोई हमरा के बाहर ही निकाल देले बा ना घर के बनी ना घाट के बनी ऐसे मांग के खाई ना। हाय हे बहिनी जाय रहे त हमके केहू कुछ ना देले जा। ओ ये मोय आ बाल बच्चा बहिनी बाल बच्चा हमर हेगो नन्हे गो लइका बा बस एक ही गो बाटे। लइका आ तबो मार के घर के लोग भगा देता 8 साल के होई न होले के बा 5 साल के बाटे। 5 साल के पता का कहीं हमर बहुत बड़ कहानी बा ये आ तार के काम मदद करी हमने का बड़ कहानी बा कने आर बहिन कल हमर घर में केहू नहीं खेला के दूसरा के घर में रह के आइल बनी ओहनी अच्छा से ना रखे नहीं जा जाई ना तो लड़का के लेके रात में हम सड़क पर जाके सूती ना लड़का लेके। बाप होई दुख ही उम्मीद में का है दे धजा बढ़िया बा हो कैसन सासे भागिन बाई चंडाले खाना समय पर ना खैला के वजह से हमार देह सब फूल गइल बा एकदम में सब कोई समझेला कि हम मोटाइल बने। तो तू मोटाइल ना हो फूलल हो फूलल बने। तो ही मांगो तो काहे जो निकाह जे तू कंपनी में तो सुपरवाइजर के काम कर तू ए भैया गई रही लेकिन वो जीव से हमरा के भगा देलन जा। इंचार्ज लड़का हमर रोवे लागल हम नने को ये पिलुआ रोवे लागल वही से भगा देलन जा हमके। बाप काटा ना करे जाय द ए बहिनी गांव में देखी ह ढेर आदमी लूट पोटोरा वाला ई हमारे गांव में भरल बावन ताहरा के कोई कि हमारे घरे रहा हमारे घरे बनावा खियावा तो रही मत कैसे कि गांव में बड़ी अति लड़का लड़की के उठू करे लसन छेड़खानी होने सब लड़का गांजा पिए लसन उन्हें अपन बात मत कहियो नु उन्हें नते जिया तो बड़ी मारे जानलू के ना उन्हें न जिया हम कहत कुछ चाउर होई तो चाउर दे दा 2 कबर अनाज दे दा का बाई में एकरा में एगो लइका खात रहे लाई तो वे दे देला स लइका के रखले बनी खाए लइका खात रहे लाई तारा के कातना बढ़न पहले में भलाई दे देलस है केतना दर्दनाक इहे देश दुनिया में आदमी कहानी सुनता वन कुछ कहे जुगुत ना तू देख तू सीख इहो माई के कहता कि पढ़ ना घर के ना घाट के हो खबू आज माई बाबू बावन त पढ़ावत तवन कैसन घरे जइबू बियाह होके देखा हई है अहमियत बहुत बुझा जा हम नहीं हरोगा टुआ रानिया ससुरा में आईनी तो सामांगो हमर अब का कही हम। अरे भैया टूअर के जिंदगी कोनो जिंदगी है टूअर के जिंदगी एकदम सुअर बना के ध देवेला बहुत दर्दनाक कहानी बा बहिन बहन कुछ होई त दे दन पेट में बड़ी जल ना हमरा दुआरी पर से बहिन खाली ना जइबू अरे घरे से चावल लेके पियत रही कल ला दे हड़ीवा में से चावल ला दे कतरनिया
जो का कने बहिन कहतनी कि एगो के कल पर पानियो पियत रही ना बहिन, ऐसा धसुर ली जाना कि हम फेंक आई तो बुझात के पीछे ही में कपारे फाट जाई। इहे गाँव में इहे गाँव अरे माई हमनी के मेहरानू के दर्द सहत ऐसन दा कुछ खाए खातिर नहीं खे। खाना खाना बनैले बड़ू हो अभी ना अभी तो खाना नहीं बनैले रोटिए बनैनी है तो पढ़े गइल सन है माई ना गइलिए ना अभी रोटी उटी कुछो नहीं खे एको दुगो कचौड़ी लिखे बा चल ना जी नहीं खे ना तो चाउर दे देनी है ना देते ये नु कहल गइल बा हम मांगत हनी तो कम से कम नून भात तो निमनी के मोहा देला तो दे देवेला रवा सब कचौड़ी बनल खाता नहीं लइके अभी खाना जल नाश्ता बनल कचौड़ी रहला खा दे मैंने कत ना कह जुग हो गइल बटे एकदम ठीक बा बहन हम जाता नहीं। हम तो कहत रहनी कि तू जाके कंपनी में काम करती तो बड़ा बढ़िया रही जन बुचिया बुचिया केहू का चाउर दिया दे का हरे काहे का चाउर दिया अरे गरीब बैसन बेचारी पागल लड़ी करे ऐसे बोला चला कि सैसन के घर में ढुक ढुक के चोरी कर अब कि तोह लग ना रहता तो हमर के फुसला के चोरा लेती। बतावा तो वाल्मीकि के करा चेली बनल चाहत रहे पढ़े तो ना जाले लेकिन ई दिशे सरवा से कर बुद्धि कम नहीं खे। ई माई हमारे एकदम है हरिन हो गइल बिया ई अपना राज में कोई के एगो नून ना देही अपना घर से यही से टुमुक के भागल है चौरा देके हां हां भागिना तो उनकर आरती का उतार तो पढ़े ना रे पढ़म ना एक में तो कथा तरी तो कब जीवे पढ़े काल और चट के मुआ दे लाता से धक्का मिस दे नीचे जानत ते तो जो जाके पढ़ काल से जीवन तेहर बाबा इहो ठीके कहतिया जाना तनी कि ना कितना आवत ऐसन कंजेड़ी मंजेड़ी कहत ऐसन हमार लइका नहीं खे सास मार के भगा देले भाई त भिख मंगी नहीं त कीड़नी चोरोही में बन जात ऐसन आ घर धन दौलत लेके भाग जात ऐसन कहत ऐसन कि गरीब बाई हाय लइकियो ठीके कहतिया अब ल पढ़े ले ना मगर एकरे पास नु दिमाग बा ये एकर बुद्धि विशेष सर्वनियन काम करता है ददिया ऐसन एकर दिमाग बा और माई ऐसन चली चली पहले खाना बनावत तनी मार भात चटनी पीसत तनी खा ले आई अनु आई हम तो कहत रहे कि जीरा फ्राई बना दे तू तो बड़ा बढ़िया रही अत आई नु देखो न इतना इतना टमाटर आ जाता खेत में से बिना मान मतलब के वहाँ के कहता नहीं कि जब बड़ा बड़ा टमाटर हो जाता टे तो ले जाके का कहला के बेच दी बाजारी में आ कि सरियो न जाता टे यहाँ एक अचार डलनी फिर से चटनी बना बना के उतना तक खाते जा उतना ये गमला हम दीदी के ले जाके देहनी अब हम का करी कितना कितना हम दी बाबू आओ तो बेटा हाय सुन हाय धर ले जाके आ निमन निमन बड़की माई मांगत रही देख दादी के जन पीपरा भाई घर बा देखता ना उहे मांगले है कहे ला मामी हमार देले है आ पढ़े के बहाना कहाँ भाग जेता ले तू हां पढ़े के मन इसको नहीं करत महीना नु दिया ताते हां के बा घरे चुपचाप रहेला पर के नहीं कही आई बा के हाजी आई जाए निया हम ही पानी कने या आई दादा आहा रोवा के हम नहीं किसी न होते आए तार घर में के बा कने या हां तार घर में के बा बस नु हम बने एगो हमर कुंवार ननद बने है आ एगो वहां के हमरा घर के बने हां औरी केहू ना एगो सास बने त सास गोल में घास गढ़े हां तार सास मिल रही बेचारी बड़ी एकदम धनी घर पड़ी है बचिया कहली के हमर देखब कनिया हमर हाथ खाली बटुए के हम तो कुछ नहीं खिले ले लेकिन जाना हमारा एथियन पतोहिया से मांगली ह अजी दीदी त मम्मी हमार जी त गोल बनी घास गढ़े त कहां से रहुआ से बेटा गनी आ रहुआ हम चिन्हत नहीं खे हम मथियानी हमेशा आई नहीं जी गई गांव में कन्या अच्छा हमेशा आवे ने हां हमेशा हम आई नहीं तनी देखा तनी टमाटर बा दो चटनी खाती हो कन्या का करबू एकदम हालत खराब भइल बटुए हमर दीदी तरफ कहां गांव पड़ी हमर मूली माई के नैहर मूली माई के नैहर हां गांव के नाम है मूली माई के नैहर एक कन्या तार सास कहले रही ना ले ली टमाटर ले त ले ली मार सड़ियो जाता टे ले ली धरे हां दे दो का कहला कि अपना सास देने गोइल बड़ू एक कने एकदम दनी कर बाड़ू कह तनी ना तार सास कहले रही कि कने तार कान सुना बता हमार पतोया से जाके अब मांग ली ह द कने में के कनेवा द दीदी ना के में के निक लागता कनेवा
आई झूला नहीं है एकरा खातिर माफ कर दे दीदी, हम कान नथुनी त ले लेनी, कान में के नइखी दे सकत काहे कि हमर बाबू के देहल हवे दीदी। ना कन्या द तर सास कहले बड़ी, सास से बढ़ के कुछ बढ़ुए। मम्मी का बेटा नहीं खिन बताई ऐसे ना, कोई कोई आ जाला ना घर में हाँ। लूट पटर कर रहे, इनको छीन के ले यो जाला, देख इहो हो खिहन ना तो। अन्ना बेटा वो में तो हम ना पागल हरू कहते नु कि दादी जी से नु हम दादी से भेटाइल है, द जाय द द है कना में ठीक खोला है। खोला ये कहीं को देबू हम पहन लेता नी, हम उन्हीं के तनका लागम कने ई सब हमनी कहियो नहीं कि पहन ले, खोला हे हो हां खोला कहियो पहन ले नहीं कि कने आ का करी हमनी के कहियो जोरा लटल नहीं के है मंगा सुतता। आई दीदी माफ कर दी, ई सुहाग के चीज है नहीं दे सकत दीदी। छोड़ा ओ सीता दीदी छोड़ दे इका दीदी काहे कैसे करता नहीं बताई, मम्मी जी मना करके गइल बिन त जानो तानी पर सुहाग के चीज उ सब ना नु ले जाला। आइगो दादा गोरवा कितना दुखाई लगन भाग गई जी आ ये दादा अरे कनिनु कुल गांव में एगो चोरी ने मेहरारू आइल बे, कुल चोरा के लेके भागत दिया। अब देखी ना हमर कान में के सब मंगल से तो दीदी लेके मम्मी का कहले ऐसन घर में कोई के मत घुसे दैया। हां बेटा तू ठीक कहत रामा आई कुल दे देलू। दीदी जी को मम्मी जी कहत नु कि तार मम्मी जी कहले ना कि जाके तार कान सुन बता ले ली, ई सब उहे न लेके चल गेली यार। एकदम पागल हो गेले नानू हरु, हम ई कुल कहल ही आई दादा केरे बोल चलिए मम्मी जी ओई ओ दादा हम का करी, हमर जीव धोखा धोखा करत ती। अरे धोरा से रे दादा